सुगंध म्हणजे औलाद। कनाई कनाई हमारो तुकाराम बापू ऊच कच। जीवणे मा आतानी असो बंगला बांधन जावा की वो बंगलान येस मळ, वो बंगलान अपेस मळ ना आव। ई 3.5 हातेरो बंगला जायद, ई बंगला जायेर बाद बी एमाईती जो बंगला तयार वच, वो बंगला कनती आपण किंमत वेई चाय। हवाल हमारो मंगल महाराज ऊच को की जीवणे मा आतानी आपण काई करेर छ बा, कसे प्रकारे वागतानी जायेर छ। आणि मनक्यानच वात आई छी, चार खाणे माईती उत्तम मानवीय खाणे मळी छे। आणि चारी वाती मनक्या हुशार छी। एन आचो कळ, भला कळ, जेर कळ, अमृत कळ, एन वाईट कळ, सारी वातेती हुशार छे। अतरे हुशार रेर बाद जरी मनक्या अकिलार पट्टी लगान रेतो विये, तो जीवणे मा आतानी आपण कमाईच काई बा? जना हमारो मंगल महाराज ऊच को, जुरी राजा, एक सेवाभायारो नाम बजो तो राजार जुरी जको सेवाभाया 12 कोसे परती ओर नंगा सकच। पण जो जुरी राजा कसे करो बा, ओर पत काई र, ओर नेम काई र, आपणे बी नाव लोटच, का लोटेनी? पण आपण आचार, विचार, पत, ये जना आपण आकर्षण रखाड़िया, वसे प्रकार मनक्यारो जीवन सफल विये। अबे तानी हमारो मंगल महाराज कायो, मन वेळा पूर्वी हमारो टाइम दिने उतरा, भगवान परमेश्वर नाम लुचुन शब्द रे शब्द जाय, तो मन माफ करो, आशा बाळगू छूं, लगेच मारे कार्यक्रम सुरुवात करू छूं। जना गणेश केरो तो पण छक साटाम चले के कलागो, महाराज पिसाव छक नी। तमे डगळ पिसा देना के रे, डाया हालको छ पण मासळी खूप मोठी छात। हा, करतानी तमार पावदर्शन लेतानी तमार आशीर्वाद सदैव मार पाठीशी रिये, असे भगवानेन अर्जी पुजारतानी लगेच मारे छोटेसे कार्यक्रम सुरुवात करू छूं। गुरुर्ब्रह्मा कृष्ण गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म गुरु तस्मै नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, तया ठेविता महापुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जेठालाल महाराज की, सती सामकी मातोसरी की, बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की, संत नृपेंद्र महाराज की, गुरुदेव तुकाराम महाराज की। दीन दुबळ्यारी गाडी चाले द, येरी खिळी रे बंद पडे द रे भाया। दीन दुबळ्यारी गाडी चाले द, येरी खिळी रे बंद पडे द। तुझे हमारो माता पिता, तारे हाथ मा भाया पूरी सरदार। माया गिरवेली रे वाढवता, तारे भक्तेन भाया तो परसतार। तुझे हमारो माता पिता, तारे हाथे मा भाया पूरी सरदार। माया गिरवेली रे वाढवता, तारे भक्ते मा भाया तो परसतार। सेवा प्रार्थना किती, दीन दुबळ्यारी गाडी चाले द, पण येरी खिळी मत पडे द। पडे दे रोज काही? पडे देनी, पडे दे। पडतच काय की नाही? पडे देनी। गणेश महाराजेला अर्जील करी कतराई बदल जाय तर। वा, वा। भजन पडच काई? पडेनी। ये डोकरा लार कतरा वेगे? भजन पडच काई? पडेनी। येर खिळी पडच काई? ओर तो खिळी मजबूत छ रे हातिया। कतरा केलेर छे पण काई? ज्यादा 12.5 है का? 43 आहे। खरो का सुरेश भिया, तू 43। मार भोजाई कतरा केलेर छे? तमारो वपर काई आवरो सर बिचारे। वो कोपरार माटी मन हमारच को लागो, मन संतोष है ने। कारभारी, 25 किलो, हा, कारभारी, 25 किलो माई मन क्या भी एक लागो। और पैसा ढोलकी मारीच का लागो। अरे हाव रे। वा, वा, वा। भगवान केम काई भरमेलो छे। सेवा भाया। वो केतु आई नी। वा, वा। माटी 25 किलो जर भी है। शाबाश। पण आत्मा सेम सारखो छे। कौन कहता है छोटा बड़ा? सबके दिल में खुदा लेकिन सबके दिल में खुदा खड़ा। शाबाश। केरीज गाडी पडेनी। वा, वा। फक्त पुढलार केतरी आधार लागेछ, लागेछ। केतरी आशीर्वाद लागेछ, शाबाश। अन असो पद्धती रेवू लागेछ। हा, वा। जतला कदा नेम धर्म पत वापर करानी, वा, वा। वतला कदा हमें देवे पर भी सत्ता करे काई अधिकार छेनी। वा भाई वा। देवे पर सत्ता करेवाळो मनक्या जर विये, हा। तो पद्धती रेवू लागिये। हा म्हणे। ओन नियमेती रेवू लागिये। ओन आचरण शुद्ध लागिये। शाबाश। ओर वाणी माई ऊ लागिये। वा। नाहीतर देवेनच केव करिया, देवा मला पाव, देवा मला पाव। कू पाव तोन? देव पायेन नकामो छेनी महाराज। तुकडोदास महाराज केमेलो छेनी? हा। काई को? काई? मने नाही भाव। देव मला पाव। देव मला पाव, असं ना देव पावायचं नाही रे। देव बाजारचा भाजीपाला नाही। देव पावछ रे। पावछ। पण देवेरे आंग तो। तमेन जर पावन करलेर भी है। वा, वा। तो बंगला। बंगला। ई बंगला कोनी। ई कोनी। ई तो घर छे। शाबाश। ई घर छे। हा वा। सिमटेरो छे। हा वा। ई सिमटेरो छे। हा। ई धुळेकंती बणो हुओ छे। वा, वा। एक दन, हा, भूकंप आ जाए, तो। धरती माता धुजन लग जाए, वा, तो ई घर पड़ जाए। शाबाश। पण ये घरे माई जर सुख मळालेर भी है, हा वा। ये घरे माई जर मानपान मळालेर भी है, वा। ये घरे माई जर आपण देवेन बलालेर भी है, हा, तो पहिल पारी कुणस? कुणस? पहिला नमू शारदा। दुसरा। दुजा गौरी गणेश। शाबाश। तिसरा नमू माता पिता पदके, चौथा गुरु का उपदेश। वा, चवथ पायरी। याडी बापेर पावन करेर बाद जर गुरु पगेम जातो वीस, तो तोन गुरु पावन वचे। वा, वा, वा। निकर? हा। लालार कोरोनार माई मध्ये को। शाबाश। मार घरे कने एक बाई रे। हा बा। ओर सासू तसे कडक रे। व्यक्ती। म्हणजे खरं वात कहू बेटा, 4 वाजता उठणो, हा, सडा नाकणो, हा, ओर घरेम लक्ष्मी नांदछ। वा, वा। आचो क भला? आचो क। आचो क। वा। जना बोडी कूक, भगवान, ये कोरोनार माई मार सासू काई खसकी। हा। मन सारी घरेर किली मळ जाव। शाबाश। म्हणजे बाटी बांधरी वपरिया। हा। भगवानेर करणो। हा। मीटर वलटो फरो। फरो। सासू तो रेगी। रेगी। अन बोडीच खसकी। यल्ला कलाव। करतानी तुझी एकमेके कतराक बाटी बांधिया। वा, वा। एकमेके प्रेम रखाडो। शाबाश। एकमेके जिव्हाळा रखाडो। वा, वा। तो घर, हा, घर असावे घरासारखे। वा भाई। नकोच नुसत्या भिंती, तिथे असावा का लागो प्रेम जिव्हाळा। नकोच। निकर घर बिल्डिंगेरो छे। शाबाश। बाप बेटारो पटेनी। वा। बाप एकडी, बेटा एकडी, सासू एकडी, बोडी एकडी। शाबाश। कवडाई तमार माडी हवेली वेनी, हा, ओर पेक्षा झोपडी आछ, झोपडी। आछ। आणि ये जर झोपडीन बंगला बणालेर विय। तो। मनोहर नायके सरीको बंगला। वा। तो रेवू लागे को। हो। दीन दुबळ्यारी गाडी चाले। म्हणजे आपणे समाजेमा काई कम संत आयो? कम। ओर नाम सेवा भाया। वा, वा। कृष्णपेक्षा कम छ काई? छेनी। बारकोसेती नावेन गाव छ। वा। अरे कृष्ण भगवान तो एकलो जेर पचायो, काई मोठ वात छ। हा, वनी। कृष्ण परमात्मा, हा, एकलो जेर पचायो, वा, काई मोठ वात छ। हा, वनी। पण मार सेवा भाया एकलोच कोनी, तिन्ही तांडेन जेर खरायो। शाबास। पण अमृत बणातानी छोडो। वा। पण ओर भक्ती कसे कोण आगी आपणे? हा, वनी। कृष्ण भगवान तो एकलो जेर पचायो, वा, ओर भक्ती करेन लाखों लोक छ। शाबास। पण सेवा भाया तिन्ही तांडेन बचा नाको रे, केरी बाल बाका कोनी हुयो दिनो, शाबास। पण ओर भक्ती कसे प्रकारे करणू लागे मनक्या? वा, वा, निस्वार्थी। ओर भक्ती जर करले री तो शेजारीती आचो रेवणा गी आंगण। वा। जना हमारो मंगल महाराज को, मनक्या मर जायेर बाद, हा, हाते मायर कोप जर विये तो हेट मिल जाय। शाबास। बाटी खारो विये, हा, तो मुंडे मायर कोळ मुंडे मा, हाते मायर कोळ हाते मा जायचे। वा, वा, वा। पण वसो मनक्या रेवणा गी को, एकादी शेजारी मनक्या छ वा। वा। आप साटाम जामेलेच। हा। अन घर डोकरा डोकरी छे। छ, छ, छ। पोती पोत हलके छे। वा, वा। हवाल काय आपण कम देखे पोती पोत। बाप, हमार जयवंती बाईलार घणोच बळजो छे रे हातिया। बारीक बारीक दोई तीन भाईर छे बडा। कम बळजो छे काय आप? रे, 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 काई गर्दी कर रे करन किसी हो। आप साटाम चले गे। हा वा। घर डोकरी डोकरा छे। हा वा। अन एकादी छिप जाणू दुकेन लोको। वा। तो शेजारीनो धर्म छे। धर्म। आपणे कन जर मोटरसायकल नवी है, लोकूर मोटरसायकल मांगन, वन वासमेम दवाखानो कर, कारण तानी घर लाडो। शाबास। अन वो काई छोरा बचगो। तो। पिसा स्वतः लगा देनो। हा बा। अन पतो काय वो साटाम पतो लागो ओर छोरा बापेन। हा बा। मग या, हाव, तार घरेरो जो शेजारी छ सकाराम, हा, स्वतःर मोटरसायकल छेनी, लोकूर मांग मुंगन तानी स्वतःर कनले पिसा लगा नाको, काई मनक्या छ रे। वा, वा। वोतेती आवछ। हाव। आणि येर पगेम पडस। शाबास। केर? शेजारी। शेजारी। मामा, मामा। ती वेतो करतानी मार छोरा बचो रे। बचो, हा। मन एकच बेटा रे। वा, वा। पिसा कतरा लागे? हा, वा। 5000। वा। ये 6 महिनार सवाई लेन। शाबास। पाचेर 6500 रुपया देना कचो। वा, वा। पिसा देना कच। हा, वा। पण जागा भराती रेई नी। रे नी रे। पिसा देना की? देना की। पण जागा ठाल रे छे। वा। पछू जागा वळकाणी कना आवछ। वो काई माटी मरुगो। हा, वा। स्वतः तो औलाद कोई रोव रे। शाबास। स्वतः तो बेटा कोई रोव। कोई रोव। आपणे सारू शेजारी रोई जाय। वा। काई मामार काई भडा। वा, वा, वा। महाराज लोक आवछ नी भजने। हा। बापू, काई हमारो मनक्या रे, शाबास। हम घर वेते कोनी, हा, मारे एक छोरा रे, हा, वोन बचायो मनक्या देव रे, देव रे। देव रे। मनक्या रो कोनी, हा, ई देव रे। मनक्या तो देव वेई नी, वा, वा, पण नाम पडे बिना रेई नी। शाबास। वसो जर सेवा भाया मनक्यान भजतो ही है, हो, जरूर वोन सेवा भाया पाये। वा भाई वा। निगर शेजारी वाळे तर आपण जळते वे घर कना बघ जावं, हा, मनती छोरा छ, दुई छोरा मस्तती आंगळा वे जावछ। हा। अन शेजारी आपण जळे वाळो, हा, ऊपर लढाई करे वाळो, शाबास, पिले ताणी वन त्रास दे वाळो, वा, ई कना वेचन धास जावं, हा, वोर तो वके नी, हा, पण येर वके बिना रे नी, वके बिना। रे। आपण लोक सब बाटी भांदे तो आपण बाटी केला छूट जाय, येर पत्तो कळे नी, पत्तो। कळे नी। आतरी वात कळगी तो सेवा भाया कळगो। आतरी वात कळगी तो समकियानी कळगी। आतरी वात कळगी तो जेता भाया कळगो। आतरी वात कळगी, हा, तो हम खरेखा सेवा भायार भक्त वेगे, भक्त। एक तर मरेवाळ छा रे। वा। जना मंगल महाराज को मनक्यान मरणू छ। वा, वा। बचेन कोईच कोनी आय एक तर। शाबास। पण मरेर बाद तो आपणो नाम रही जाय। हा। नामेर लोक बुंबडी मारे वाळा, तो बुंबडी मारे वाळे। कर भजन को, दिन दुबळारी गाडी चाले। वा जोडी वा। भजन विनोई, पण काळ बदलगो। बदलगो। राम राज में घी मिलता था, कृष्ण राज में दही। वाह, वाह। राम राज में घी मिलता था, कृष्ण राज में दही। शाबाश। कलयुग में तो चाय मिल रहा है यार, फूक मार के पी। शाबाश। आजेर काळ कसो वेगो? गरीब बेचारा पंडित हो, उसको नहीं है मान। वाह, वाह। लेकिन गद्दा तो सेठ साहूकार बने, उसको करे सलाम। शाबाश। फक्त रुपया छा मन क्या करना? वाह, वाह। वो हाते हात मारेवाळो कानी रेद। हाँ, वाह। परस्या परसु परसराम। हाँ। 1 रुपया तारो तीन नाम। परस्या परसु परसराम। वाह, वाह। फक्त मन क्या करन रुपया रेणो। वाह, वाह। दुसरो काही मत रे तू। शाबाश। अन दुनिया वो सराव। हा वा। खोटेन धारदण चलो। शाबाश। खरेन धारदण छेनी। छेनी, छेनी। नायक बेटा वेरो। हा वा। अन हुड्यांगेन दी व्यक्ती जारे। जारे, जारे। तांडेरो नायक। हा। घर्यांग हानो आसो खर। हा वा। अन रोडे कोपरा पर्यान बेटो वेरो। वाह। अन घर्यांगेन दी व्यक्ती जारे। जारे। अब आंगांग जावाळो जो कोण सत्य र, लाला जावाळो चोटा र। शाबाश। नायक पिरो चाया। हा वा। पता बनावो केना? सत्य मनक्यान बनावो, चोटा मनक्यान बनावो चाय पिये? सत्यन बनावो। सत्यन बनावो नी? शाबाश। पण नायक काय कीदो? हा। सत्यन छोड दिनो। शाबाश। अन चोटान चाय पियन बनायो। वाह। सत्य तेरी नजर दी देखो। देखो। भगवान, हा। म अबे ताणी केरी बला कोनी कीदो छु। हा बने। म केरी धिंगानो कोनी कीदो छु। शाबाश। केरी पत्रे फाटा मारो कोनी छु। हा बने। ई माटी के लागो मन चाय पियन बलायो कोनी नी, चोटान का चाय पियन बलायो के लागो। वाह, वाह। शालिक मारो मासा, अन्ना वारणा राठोड, शालिक राठोड, ये मारी मासा समुती 40 रुपया, 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। जना सत्य विचार म पड़गो, भगवान, म केरी बला कोनी कीदो, अबे ताणी केरी भांडो कोनी, बोलन केरी दुकाय कोनी। शाबाश। आणि नायक के लागो मन छोड दिनो, चोटान का चाय पियन बलाय के लागो। वाह, वाह, वाह। आ विचारो कोन को लागेन, परभात जान विचारो। परभाती विचारो। रात भर नींद कोनी आई सत्य मनक्या। कोनी आई। 4 वाजता उठो, शाबाश। अंगोळी कर लीदो, वाह। मर्या मार मंदिरेम गो, गो। धोक लीदो, धोक लीदो। नायक कोनी उठो, ओर आंगळेम गो पूछगो। शाबाश। अन हाकार नायक, नायक। बारा वाजगा लागो। शाबाश। काय गो? हा। खरो क लागो, म तार पिसा बुडा मेलो छु? कोनी। तार पत्रे फाटा फेकाय? कोनी। तार कुकड़ी खादो एकादी? कोनी। काई छे के लागो? हा। बस तू मन कला हम दोई जारे ते के लागो, हा। तू मन चाय पियन कला बलाय कोनी, वोन बलाय, काय बात के लागो? शाबाश। नायक बस वरा, वरा बेटा। वरा, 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 वरा। बेस के लागो। कळी कोनी कला। काय के लागो? तोन मार बात कळी कोनी के लागो। शाबाश। काय गो? हा। मार के लागो सुडी 3 किलोमीटर के लागो सोयाबीनेर। वाह। हा, हो। म चोटान काय बलाय के लागो की रातोणा म तोन जर बलालो के लागो तो वोन रिसा जावाळ रे। हा वा। वोन काय बलाय के लागो, म की मार सुडी पैरी अंगार न घालणो, हा। अन मार वत चार पाच छेळी छ के लागो, बोकडे हलके हलके छे। वाह। की एक नंबरेर चोटा छ के लागो, बकरा खाऊ करताणी येन चाय पियन बलाय, चाय पिये। बलायो। जो आजकाल लोक असत्यती चमक रे छे फक्त रे। वाह, वाह, वाह। फक्त लोक चमक रे छे। हा, वाह। काय कर रे छे? हा। चमक रे छे। वरला राग छे आपण कशेन ला करताणी। वाह। कट मारन जा रे छे। येन वाटच मार धागेती लोक चमक रे, चमक रे कोनी बेटा। तो कट मारन जा रे छे, कट मारन। जा रे। पिसा सब कुछ छेनी, रुपया सब कुछ छेनी, रुपया हातेरो मेल छे, रुपया हातेरो। मेल। एका तमार हुड्यांगेर बादशाह, जागीरदार, इजारदार, कमिश्नर वेती काय म्हणतो कोण रे? वा, वा। हा म्हणतो कोण, 1.5 एकर वावर कोण रे को सर? हा, वा। तम टीव्ही में देखे हो? हा। एक अजमर मनक्या रे, शाबाश। सोने तोले मनक्या तोले वाळो, अन जतरा सोनो तोलाव, ओतरा समाजे वाटप कर। वाह। असो एक मनक्या रे। शाबाश। परमेतन तक कुछ टीव्ही रे माई। आज ओर औलादेन हम देखे टीव्ही रे माई, ऊंचेती पत्थर छेनी, पत्थर। छेनी। तो पिसा सब कुछ काई? छेनी। छेनी। वाह। करताणी महाराज ऊच का असो बंगला बांधन जावा, वाह, वाह। की आपण जायेर बाद वो बंगलान दोष न लागी जाय, दोष न लागी। जाय। करताणी सेवाभायार भक्ती करा, सेवाभायार भक्ती। करे। दीन दुबळ्यारी गाडी चाले। श्रीमंत वेन बापू गरीबेन सजायो, पार कोस दीदा सोना वेन गायो रे। सजायो, श्री आणि मंथ। अक्षर तीन छ। श्री आणि मंथ, श्री वेगळं वच आणि मंथ वेगळं वच। आणि तिन्ही जर जॉईंट मार दिने, वरावडा भाग्यवान कोई छेनी। वो मनक्या मरतो रेनी। वो मनक्यान जंग लागेनी। ओर एक सेवा भाया। श्री र न मंथ बी र। वसो श्रीमंत वेन जाणो। हमा कन दी पिसा आव गे तो श्रीमंत केना का बडा। पिसावाळो श्रीमंत वच गे। पिसावाळो सावकार बी है। पिसावाळो सेठ बी है। पिसावाळो मालक वेजा। पिसावाळो वेजा, मालक वेजा। पण श्रीमंत वेनी। जगेम जर श्रीमंत बी है, तो हमारो सेवा भाया। जगेम जर श्रीमंत बी है, हमारो रामराव बापू। जगेम जर श्रीमंत वेन गो बी है, तो हमारो जयसिंग बाबा। असो श्रीमंत वेन जाओ, सावकार असो सावकारी मांगणो। आपणेन सावकारी, असे सावकार कन मांगणो की आपणेन सावकारी देर बाद वर कन उतरा स्टॉक सिलेक्ट रही है। पण जगे माई these लोक छे। पगु केर पडी छे? मारो मत छ रे वा। असो पगु पडणो। पगु पडणो। ओ पगु कनती आपणेन काहीतरी मळणो। मळणो। आणि देर बाद रोज, हा? रोज तमार दोई महाराजेर पगु पडणो महाराज मन। तो ना? मन। काय वात? बराबर छ। तमार कनती मन मळच। काय मळच? हा? काय? ते करो कोणी काय आता? तू सुरेश तो कोरे, मन पिसा किसा काही चाहिए करता नाही। सुरेश तुम्हाला सांगितलं का? खरं सांग, सोगन खाऊन। काय गोष्ट करता भला माणसा? पैशासाठी हिंडत नाही म्हणे. हा, कशासाठी? घरदार काय करू, चुलीत टाकू का? वा। श्री आणि मंथ। वा। जीवणे मायर मनक्या तो these मनक्यार पगु पडी छे। शाबास। कोणसो मनक्या? हा, दी मनक्या। एक याडी बाप। एक याडी बाप। जगेम चक स्वार्थी छे। वा। जगे माई चक स्वार्थी छे। शाबास। राजा जरी वे तो स्वार्थी छे। वा, वा। नेता जर कोई बी है, स्वार्थी छे। आणि तम कनाई देखो, इलेक्शन कन आवगी। आवगी। तो आमदार, खासदार गरीब मनक्या बी है। हा, वा। और काही डोकरा मरगो बी है। मरगो बी है। और तिसरे दिने वाद आवच। तिसरे दिने। आपण केणो, काही बडा आवडा बोलो मनक्या, हा। आणि मारा डोकरा तिसरे दिने पाय। शाबास। आय कोनी हो? आय कोनी। हुड्यांग इलेक्शन दिकाडी छे। हा, डाव छ वर पेटे में। कोई नी मनक्या। हा वा। ई स्वार्थी छे। शाबास। फक्त these लोक निस्वार्थी छे। हा वा। एक याडी बाप, हा। आणि एक संत। शाबास। याडी बाप अवलादे सारू कनाई स्वार्थ करेनी। करेनी, करेनी। नानक्या रो बेटा चाहे मोटो रो, मोटो रो। तीन रो चाहे चार रो, चार रो। बेटा रो चाहे बेटी रो, बेटी रो। ई नाशिवेंत देह वर सारू दान करना कस। शाबास। याडी बाप ओर पगु पडी छे। हा। अन ओर पगु पडेर बाद संतेर पगु पडलं, हा। अन संतेर शब्देवर किंमत करलं, तार आयुष्य तार भलो करलं। वा। ई जतलक हमेन कळीवाळो छेनी। हा वा। वतलक हमेन सुख मळीवाळो छेनी, सुख मळीवाळो छेनी। पण जगे माता रेई छे कसो, रेई छे? कसो? कुण बंधाय तारो। पेटेम रच। शाबास। 9 महीनारो दूध परावच। वाह। छोरा जर पेटे मारी वेगो। वाह, वाह। तो सासू केलगस बोडी है। बोडी। काई बा? वाह, वाह। मार पोतेरो पेट कडू लागलो तो फिको खाऊ लागस। शाबास। खरी याडी। खरी। याडी सारदन काम करे था। वाह, वाह। अन वावर माती घर आये था। वाह। रातेर 12 वाजता जर छोरा उठगो, तो याडी सुती सुती कनाई जो दूध परा सकेनी। परायनी, परायनी। का? का? मार छोरा नाक चिपटी वे जाय। वे जाय। मार छोरा नसोडो वे जाय। शाबास। आंग चालन मार बात मानो कोनी। मानो कोनी। वसारू याडी कतराई काम करे तर। वाह, वाह। जागन ताणी याडी बेसन ताणी बालबच्चान दूध परावच। शाबास। की मार छोरा नाक तीक रेणो। वाह। पण ये बेटा नाक कसर काढणो? कसर काढणो? परबाती सांगताणी पिणो। का कती छोला ताणी आणो? नाली माई पडपुडा नाणो। बस काई सुख आवे ना? काई सुख? हम केरे तो हमार घरे लक्ष्मी नांदरी कोनी। हा वा। हम अतरा पिसा कमारू, मार घरे पिसा टिकरे कोनी। टिकरे कोनी। अरे तो जो खरे देवता छ, वाह। याडी आणि बाप, उंदूर अपमान करे छा। बाप। पण हमार घरे काई लक्ष्मी नांदी है। वाह। टाइम वेगो? ठीक छ, आजरो भजन आपण आंगेर फिरीम बोलिया। सवाच भजन व्यास महाराज। हाव रे भिले। हाव, तार धाकी ते तो चमकणो लागत हवेन। हा। जना हमारो सोनू केरो तो। अबे आंखेती कोनी चमकाक लागो, फक्त भेनोती चमकाक लागो। अन का हमार पेक्षा धट छेनी वो। वो आबेर घडी तेज हमेती बरोबर रच। वोडी काई लोक हमेन कुटच बेटाई। येर धाकेती हमेन चमकणो छ। आदो, आदो, भाया।